हाँ बेटी, रो क्यां तै है तू, के बात होगी? रजनी। माँ के? हाँ माँ। बोल। मेरा नहीं मन लग रहा यहाँ, मन्ने कितनी कोशिश कर ली। फिर जी ना लगदा तो बेटी, के बताऊँ मैं इब? आड़ै आ जा तू थोड़े बहुत दिन खातर। तो थम बात करोगे जदे तो ये मन्ने आड़े तै भेजेंगे। ऊपर हो गया, क्यूकर आ जाऊं? जीजी, मैं तो नू कहूँ, इब तो चाहे रो ल्यो, चाहे हंस ल्यो, नू है, रहणा तो उड़ै ए है। अर मौसा भी बेचारा बूढ़ा है, फिर कौण रोटी टुक्का देगा माँ उन्नै? ए बेटी, थोड़े बहुत दिन ला लेंगे धक्का, ई छोरी का जी और सा हो ज्यागा, आड़ै आ जाएगी तो थारे के पां पै पां धरे है या। भाभी, यो घर खाण ना आवे है मन्ने। उसकी याद इस घर में मन्ने नू लागे है जणा इब आवेगा, इब मन्ने आवाज लगावेगा कि स्याणी रोटी दे दे घाल के। जीजी, हमने बेरा है, हम समझ सकां थारी के हालत हो रही होगी उस घर में, पर देखो, कोई बात कोनी, थमने रोती ने देख के माँ का और जी दुखी हो जा है। अर माँ के आगे ना रोया करो थम, ठीक है? अर इब उन्ने तो उल्टा माँ ल्या कोनी सकते हम, जो कर्मां में लिख रख्या था वो तो होणा ही था। रजनी। हाँ माँ। बेटी, तेरे सुसरा तै बात करवा दे, मैं उसने कह दूंगी, घाल देगा वो को दिन खातर। बाबू तो बाहर जा रहे हैं, जद आवेंगे तो जद बात करा दूंगी। माँ, बस थोड़े से दिन वास्ते ले जाओ, मेरा भी मन और सा हो जाएगा। उनकी याद दिमाग में तै निकल जाएगी और तो। चलो जीजी, कोई बात कोनी, थम रो ना, ठीक है? आ जाएगा थारा भाई लेण, अगर टाइम होगा तो हम कर लेंगे आज बात। टाइम के हुआ था बेटी, भेज दे उसने, टाइम काढे लिकड़ै है। या छोरी रो रो बावली हो रही है, थामने टाइम कोनी लागण लाग रहा। इसी भीड़ पड़ी में काम ना होगे छोरी के, तो कद काम आओगे बेबे थम? ठीक सै, कोई ना। फेर करूंगी माँ फोन, मैं रोटी बनाऊंगी। ठीक है। ठीक सै बेटी, भेजूंगी मैं भाई ने। चिंता ना करिए तू। दिल दीवाना पागल आगी। मेरा। आणे ने मैं के विदेश जा रही थी? बेरा है कोनी, मेरी खातर तो विदेश से जा ही रहा है। तन्ने नू बेरा, तेरे बिना मैं रोटी कोनी खाऊं। जा, रोटी घाल ल्या, भूख लाग रही है मन्ने। रोटी तो घाल ल्याऊंगी, पर मन्ने थारे तै कुछ बात करनी थी। बोल, के बात करनी थी? वो जीजी का फोन आ रहा था, अर वा नू कहती है कि मन्ने ले जाओ दो चार दिन ती, मेरा जी ना लाग रहा अड़े। इब तन्ने भी बेरा है, राम ने उस पर इतना दुखां का पहाड़ गेर राख्या है, जो दो चार दिन अड़ै आ जाएगी, उसका मन और सा हो जाएगा। ठीक सै, कह दिए उसने, वो आ जाएगी। बेरा मन्ने, मन तो और सा हो जाएगा, पर नू बता, अड़े कितने एक दिन रह लेगी? 4 दिन रह लेगी, हफ्ता 10 दिन रह लेगी, पर पार तो उड़े तै पड़ेगी, घर तो इब उड़े ही बसेगा। अर एक बात बताओ, न्यारा उसका ए लोग थोड़ी ना गया है, वो बाप भी तो है जिसका बेटा गया है, वो भाई भी तो है जिसके सर पे तै बड़े भाई का साया उठ गया। और दुख तो उनके भी भतेरा हो रहा होगा, पर जब वा आड़ै आ जाएगी तो उनने कौन संभालेगा, उनने कौन रोटी टुक्का देगा? तेरी बात मैं सारी समझू हूँ, तू नू बता, दो चार दिन अड़ै आ जाएगी तो तेरे कोई तकलीफ सै? ना ना श्याणा, किसी बात करो बता, मेरे क्यों दुख तकलीफ होगा? और मैं तो ना उसे की भलाई खातर कहूँ हूँ, मन्ने के दुख हो था, मेरे लेखे चाहे परमानेंट आड़े राख लियो उसने। परमानेंट के को खट आया है, लेकिन मैं तो ज्यां तै कहूँ था, अगली का फोन आया है, उसका भी मान रह जाएगा अर अपना भी। फिर थम एक बार माँ तै कर लो ना बात। क्यां की? उसके पल्ले की। पल्ले की? ठीक सै, करूँगा बात। और के, चलो मैं घाल ल्याऊँ फिर थारे ती रोटी। हाँ, घाल ल्या, भूख लाग रही मन्ने, कई देर होगी। जा आइयो फिर, ले आइयो उन्हें। माँ। हाँ भाई। सवेता नू कह थी, रजनी का फोन आया था। आया था भाई फोन तो। तू कहंदी हो तो तड़के लियाऊं उसने। ना बेटा, तेरे मौसा तै बात होई थी मेरी, उसका देवर ए छोड़ जाएगा। वो न्यू कहता क्यों दुखी हो जी, भेज दूंगा मैं केपी गेल, आ जाएगी। हाँ माँ, तू उसने आड़े बुलाण लाग रही, तू एक काम कर ले, उसका घर उड़े बंधवा दे। के मतलब है भाई तेरा, के कहना चाहो है? मैं नू कहना चाहूँ हूँ, केपी जी का पल्ला लगवा दे। ये बात कहो तो ठीक सै बेटा तू, पर के करूँ, वा तो रो रो बावली हो रही सै। माड़ी मोटी उसने ठीक तो होण दे, उसका भूल तो लागण दे बटेऊ की, जब तो सोचूंगी उसका बारे में। बेटा बिना सहारा ए होया हो बटेऊ ने, मेरा क्यूकर मुँह पाट जागा रे छोरी का आगे, अक ऊका दूसरा ब्याह कर दूँ। तो माँ, बात तो करणी है, आज नहीं तो काल। नू है, तन्नै बेरा है, उसकी सारी उम्र पड़ी है इबै। बेटा, टाइम घड़ी होया करे सब क्याहें का, सोचणी चाहिए तन्नै या बात। बावळा हो गया तू समझदार हो कै नै। माँ। कोई बात नहीं, कर लूंगी मैं बात उनतै। सोचूं हूँ ना, जद्दे कहण लाग रहा हूँ। तू नू बता, मन्नै के भूंडी लागै है? इब बटेऊ ना रहा, तो इसमें उसका के कसूर है? भूंडी तो बेटा किसे नै ना लागदी, पर के करां, मजबूरी है। इब एकदम तै कहूंगी तो उसका बाप कै भी धक्का लागेगा, न्यू कह देगा, इनकै तो आपकी छोरी की लाग रही है। ठीक सै, तो तेरे हिसाब तै बात कर लिए। हाँ, मैं कर लूंगी बात। आ जाण दे के पी नै आड़ै, उन्नै छोड़ण आवैगा जब देखांगे किमे करांगे सोच विचार, ठीक सै? ठीक सै। हाँ। जा, या रस्सी तो मैं खोल दूंगा। भाभी, म्हारे पै कोई गलती होगी के? ना देवर। तो म्हारे कोई परिवार में किमे कमी हो? कैसी अजीब अजीब सी बात करण लाग रहा है। यो परिवार तो किस्मत आळां नै मिल्या करै, अर मेरी तो किस्मत अच्छी थी जो मैं इस घर में ब्याही आई हूँ। बस तकदीर नै ही साथ नहीं दिया। आज भाभी, मैं समझूं हूँ सारी, लेकिन फेर अगर म्हारे में कोई कमी नहीं, म्हारा परिवार भी अच्छा है, तो हम ही नै हमेशा खातर छोड़ के क्यों जाण लाग रहे हो थम थारे घर नै? हमेशा के लिए कद जाऊँ हूँ मैं देवर? बाबू कह था, अक तेरी भाभी नै उड़ै छोड़ आ, उसकी माँ नै कही है कि वा आड़ै रह लेगी। तो कुछ दिन के लिए जाऊँ हूँ, ताकि मन और सा हो जा। तेरे भाई की जो याद इस घर में किलकारियां माचै हैं, वे उनतै दूर हो जाऊं मैं। देखो भाभी, यो तो भगवान नै करणा था आपके गेल, जो कर दिया, इतने दुख तकलीफ दे दिए। फिर भी मैं तो न्यू कहूँगा, अक म्हारा जी कोनी लाग्गा आपके बिना आड़ै, ना बाबू का, ना मेरा। कोई नहीं देवर, जल्दी वापस आ जाऊंगी, टेंशन ना लेवै। बस बाबू का ध्यान राखिए अर दवाई पाणी टाइम तै देता रहिए। कोई ना भाभी, वो तो मैं राख लूँगा। ले आओ आपका बैग फिर, कोई बात नहीं, जाओ, छोड़ आऊँगा मैं आपनै। ठीक है। बस बेटी, रोवै ना कती भी। के करां, तेरे कर्म ए माड़े हैं। भगवान नै कर दी वा कर दी, के बस की बात सै। म्हारे हाथ में बात होंदी तो उसनै जाणे ना द्यां किते भी। तो माँ, मेरी किस्मत में लिख रहा था ये सब। कहण तो लाग रही, बेरा नी भगवान नै के खोटे कर्म लिख के भेजी थी। चुप हो जा। उड़ै भी न्यूए मौसी, सारा दिन रोई जा है। मैं तो घणा ए समझाऊं हूँ, अक पुराणी बातां नै भूल के जिंदगी की नई शुरुआत कर लो, आगे तो बढ़णा ए पड़ेगा। के करै बेटा, आदमी भूलणा कोई स्यान बात थोड़ी ए है। या बात तो मैं कह के छक ली ना, पर मानै जब ना, थारे तो धोरै रह सारी हाण, समझा दिया करो। जी, कोशिश तो घणी ए करूँ हूँ मैं, लेकिन के करां, ज्यादा कह भी कोन सकदे। नहीं, दुख तकलीफ तो म्हारै भी सै, मेरा के भाई कोन था। सही कहा बेटा, अर उस बाप नै देखण उस पै के बीत रही होगी। मौसा ठीक था? हाँ, बस सै जी आराम इब तो। ठीक सै बेटा, थोड़ा ध्यान राख्या करो उसका भी, बूढ़ा आदमी है, सेवा करया करो। और उसनै ना याद आण दिया करो तेरे भाई नै, बुढ़ापा में दुख दे गया उसनै वो। कोई बात ना माँ, ये पुराणी बातां नै याद ना करो। तन्नै बेरा है इसके गेल के बण रही है अर इसके दिल पै के बीतेगी। अर तू के खड़ी देखै है, चाय बणा ल्या। बनाओ। एक बार पाणी ल्या दिए बेटी पहले। और बेटा, काम धंधा ठीक सै तेरा? हाँ मौसी, बस न्यू है, दाल रोटी सोणी लिकड़ जा है भगवान की दया तै। ठीक सै बेटा, तू ए दिखै है इब नै, और कौण सै घर में, अपणा सोणी ढाळ रह्या करो। बाबू का ध्यान राखियो, दवाई दुई टाइम पै दिला दियो। भाभी, तू तेरी भड़क ले, म्हारी टेंशन ना लेवै। दिल मिल के बिछड़ गया यारा, रै तेरी मेरी न्यू टूट गई हीरी। क्या हो गया जीजी? कुछ ना भाभी। तो उदास से बैठे हो, कुछ बात होगी के? ना, बस जी सा ही नहीं लग रहा। मैं न्यू सोची थी, मखा उरै आके मन ठीक सा हो जाएगा, लेकिन उरै तो और ज्यादा दम घुटै है। ले बोल, उड़े थे जब फोन पर रो थे अक जी ना लाग रहा, इब आड़े भी थारा जी राजी कोन्या, इब तीसरे ठिकाणा है कोई किते जाण का? ना भाभी, ठिकाणा तो किते भी कोन जाण का, बस इब तो पूरा अपने घर ते ही पाटा। या बात तो मैं समझा समझा छक ली, अपने घर ते पूरा पाटेगा, पीहर ते कोन पूरा पाटे। रोटी टुक्का बना लिया? रोटी मैं बनाऊंगी के? तो कौन बनाओगा? नौकर बैठे आड़े दो चार। जब रहण ती आए गई तो घर का काम तो करना पड़ेगा। दुख ए तो पड़ रहा है, ये हाथ पैर तो कोनी टूटे। कोई नहीं भाभी, मैं बना लूंगी। वो के बनाना है, सब्जी सुब्जी के? बना लूंगी नी जीजी, इब तो काम करना ही पड़ेगा। अर एक बात ने दिमाग में बिठा ले, बात गेला मेरे ते तो ये उलाने दिए कोनी जा, बिना कहे काम कर लेगी तो ठीक है, ना ते फेर ये उलाने मन्ने सुनन ने मिलेंगे, अक भाभी आली करन लागी। मैं ना चाहती अक मैं तेरे ते सुनाऊं, मन्ने बेरा पहला ही बतेरा दुख पड़ रहा है, पर जै इसे काम करेगी, ठाली बैठ के टूक तोड़ेगी, तो सवाण मेरे भी ना होवे। ना ना, काम करने तो कौन सा माणस घिसा है, काम तो मैं करवा दूंगी, कोई दिक्कत आली बात कोनी। नू बता, दूसरे ब्याह की सोच रखी है? नी सोच रखी, चल तो फिर आड़े के सारी जिंदगी रह लेगी? के तो दूसरा ब्याह करना हो, नू सोच के आई हो। तेरे दिमाग का है ना बेरा हमने तो। बैठ गया आड़े कुर्सी पे टेसवे बन, जाए बना ले रोटी टुक्का। लोटू मैं थोड़ी देर, मैं तन्नू सोचू थी ले आ तो गई, काम का सुख हो जाएगा, इसका तो वो भी सुख कोनी आई। अब उड़े गए थे आप, के रहा? राहुल खातर छोरी देखण गए थे, मेरे तो खास पसंद ना आई। उसका बाबू नू कहे ब्याह कर ल्यां, मखा भाई थारी मर्जी, ना तो छोरी की हाइट और पढ़ भी 10 ए रही है, छोरा फौज में लाग रहा है, फिर भी बेरा ने के तावळ हो रही है उसके बाबू के। मर्जी तो बाबू उन्ने की चाल लगी, लेकिन मन्ने इतना बेरा है, जा आप नाट के आए हो ना, तो वह रिश्ता करें कोनी, क्योंकि आपका छाड़न में कोई अड़ंगा नहीं काढ़ सकता, इतना तो मन्ने भरोसा है। अरे वा बात कोनी भाई, मन्ने सही कोन लागी, मन्ने उनती बता दी। चलो ठीक करे बाबू। बहू का फोन फान आया था कि नहीं? आया था भाभी का फोन, नू कह थी अक दवाई पाणी दी है कोन दी बाबू ते। इब मेरा नू याद कोनी या कौन सी गोली किस टाइम लेनी थी, उसका फोन हो गया स्विच ऑफ। इसमें याद के करना है, या दालड़ी तो सवेरे दिया कर दी, और या सांझ की रोटियां पाछे, और ये दो बार लेनी है दिन में। चोखा बाबू, तेरा याद है तो तू ले लिए ना, भाभी फोन कर करके मन्ने खा लेगी। बावली से, उड़े जावड़ी मेरी चिंता करने लाग रही है कि मैं मन मन लग गया कि उसका उड़े। बाबू के बतावां, बस उस दिन भी मैं तो छोड़ के आज भी उदास थी। और घणी सी तो ना अगले कह सकते ना आप ही। देखो, टाइम के अनुसार चालना पड़ेगा सबने। या तो सही भाई, जिद्दे मैं बात कोन करदा, बात कर दी रोवेगी, मन बेरा है। कोई ना बाबू, मैं एक बार पानी ल्या दूं, ये दवाई लेके, और आप आराम कर लियो, ठीक से? ठीक से। राम राम ताई। राम राम भाई राजवीर। क्या का लाग रही है? अरे के लाग रही हो, फट्टा सा पड़ा था, इसने उस पर लगवाऊं कूलर का नीचे। के बात, आजकल तो म्हारे घर कानी भी कोनी आंदी, किमे नाराज से के? ना बेटा, के नाराज होऊं थी, वो बेबे आ रही है रजनी, कि थोड़े लिकड़ने ना पांदी उसका उसमें। उससे खातर तो मैं आया था, मैं छोरा देख के आया था मेरी भाण खातर। हाँ। मेरी भाण तो से छोटी, और वो छोरा थोड़ा बड़ा से। हाँ। और परिवार बढ़िया से, तो देख ल्यो, बेबे का भी कर दे हो तो। राजवीर, किसी बात करना रहा, तन्ने कोन बेरा उस पर के विपदा पड़ रही है, ये रिश्ते की बात करा उसका अच्छा लगेगा? कोई बात ना बेटा, रिश्ता तो करना ही पड़ेगा एक न एक दिन, घरा के बैठाई जा है। राजवीर, बता दूंगी बेटा तने घरा सलाह करके न, न्यू है न बड़का तई बूझनी पड़ेगी दाऊ, बहू भी से। ठीक से ताई, सारे घर के सलाह मिला लियो, और मैं तो रजनी तै पूछनी है, क्यों जिंदगी तो उसने बितानी है। सही कहा है बेटा, घर तो बांधना ही पड़ेगा इसका, आड़े बैठाए के पार पड़ जाएगी, कोई बालक होंदा तो भी टाइम पास हो जावे रे। मैं रजनी तै बात करूंगी, देखा के कहवे से, के मैं तो हाँ ना का जवाब देवेगी, फिर मेरे बेटे ने बता दूंगी मैं। ठीक से, मैं तो नुए आया था। ए बेटा, चाह पानी तो पी जांदा, फिर आया हुआ। थारी ये पीवा ताई सारी आन। चलो कोई बात ना। हाँ माँ, तन्ने ये बढ़िया भर ली। अर मैंने नु कही थी केपीजी का पल्ला लगाण की बात, वा तन्नै गोरी ए कोनी। ब्याह के गीत सारे साची होया करैं के? मन्नै तो इसती दिलासा सा दिया है। हाँ, हम्बे का जवाब दे दिया के मैं? तो माँ, नू झूठी तसल्ली किसे ती नहीं देणी चाहिए। तेरी बातां पर यकीन कर लिया तो इसने। फिर मन्नै के पक्की हाँ भर ली बेटा, अर कुण सा आपां उसनै देख आए? तो कोई बात ना माँ, पहले तो रजनी तै तसल्ली कर ले, अर फेर है ना जाके आगे बात बढ़ाइए। तो या ही बात मन्नै उसतै कही है, छोरी तै तसल्ली करूंगी, हाँ करेगी तो आगे बात बढ़ाऊंगी, अर ना तो भाई म्हारा बैठी सै अपणे बारणे। ठीक सै, मैं चाह बनवाऊं तेरी खातर। अब बनवा दे। या क्यूकर सूती है? जल्दी ए काम हो गया खत्म। रजनी। हाँ भाभी। कर लिया काम? हाँ, काम निपटा के जदे पड़ी थी। जल्दी ए निपटा लिया तन्नै तो काम। अरे इतने आराम तै क्यूकर लोट गई तू? और काम कोनी घर में किमे? काम तो सारा निपटा लिया मैंने, बस थकावट सी होगी थी, मैंने सोचा आराम कर लूँ। सारा निपटा लिया? हाँ। ले, झाड़ू उठा ले और दोबारा मार ले आड़े का। भाभी, यो के मजाक है? तन्नै बेरा है मेरी आसण कोनी, मन्नै फेर भी सारे घर का काम करया है, अर तन्नै यो और फैला के गेर दिया। सारा दिन पड़े रहण तै ना, नुए लाग्या करै अक मेरी आसंग कोन्या। इब दुबारा दुबारा काम करेगी तो तेरै याद ए कोनी रह अक तेरै बुखार हो रह्या है। अर मन्नै तो इसा लागै था, सारा दिन तो तेरे ये रंड रोणे खत्म ना होते। मैं खाली टसमस टसमस करके काम करेगी, पर तन्नै तो 1 घंटे में सारा काम निपटा दिया। फुर्ती भी पूरी ले रही है तू तो। भाभी, कहना तो नहीं चाहिए, लेकिन इस घर का काम करना तेरा फर्ज बणे है, अर फेर भी मैं तन्नै काम करके देण लाग रही हूँ। मन्नै तो रहण दे बताण नै कि मेरे के फर्ज है के ना। फर्ज तो तेरा भी बणे है, उड़ै जाके नै पड़े रहण का, अपणे सासरे क्यों ना पड़ी रही? उननै संभाल ले नै जाके, बैठ गई म्हारी छाती पै आके। तू तो नू सोचे थी उड़ै किमे काम ए ना करणा पड़ेगा, महाराणी की ढाल बैठ के ठाट ल्यूंगी, पर यो वहम काढ दिए दिमाग में तै। महाराणी की ढाल तो के राखोगे तम? एक इंसानियत के नाते तो तरस खा लो, थारे पै तो वो भी कोनी होंदा। म्हारे पै ना होवै कुछ, सारे घर के पर्दे अर बेड की चादर तार के गेर दी। मशीन ला ले खड़ी होके, सोण का टाइम ना है अड़ै। साबत दिन पड़्या है अर सारी रात रह सोण खातर, जब सो लिए, रात नै के पाणी पै जागी तू। खड़ी हो ले, चल। एक सिर के दर्द की गोली दे दे, फेर लग जूंगी काम। कोन्या म्हारै गोली, सांझ नै आवैगा तेरा भाई, जब कह दूंगी ले आवैगा एक गोली। सांझ ती अपणा कर ले बर्दाश्त, कित ना तेरा यो माथा पाटता। खड़ी हो ले इब, पाणी भर लिए मशीन में, अर तेरा जी करै तो हाथ धो दे बेशक। हाय रजनी, बेटी कितने के दिन उदास बैठी रहेगी तू? किमे बोल्या करे, जवाब दिया करे। हम तन्नै बूझे जावां हां, किमे बतावै ए कोनी हमनै। के बात है, बुरा मान रही म्हारे तै? माँ, थारे तै के बुरा मानूं थी? मेरे तै तो मेरा भगवान ही रूस रहा, मैं किस तै रूसती हांडूंगी? भगवान तो बेटी बेरा हमनै रूस रहा है, पर सारी उम्र न्यू रहेगी के तू? तो माँ, और के करूं? क्या तो भगवान नै मेरी किस्मत में यो सिंदूर लिखणा नी था, अर क्या फेर यो छीनना नी था मेरे पै तै? तन्नै अच्छी ढाल बेरा है माँ, बिना आदमी के एक औरत बोझ हो जाए है, चाहे वे पीहर आले हो, चाहे ससुराल वाले। सारी समझूं हूँ बेटी, बाळक कोन्या मैं, पर करूँ के, मेरी चालदी तो कोन्या। रजनी, बेटी जब बुरा ना मानै तो एक बात कहूँ तन्नै? कहो माँ, के बात सै? वो तेरे ताऊ आला छोरा आया था राजवीर, उसनै छोरा देख्या है कोई। जब ढंग का बाळक होगा बेटी, तू हाँ करेगी तो मैं देख आऊंगी जाके। माँ, क्यों मन्नै जिंदे जी नै मारण लाग रहे हो? भगवान नै जीने की इच्छा तो पहले ही छीन ली, इब ये सांस बच रहे, इन्हें भी काढोगे के? बेटी, मेरे बारणे कितने एक दिन बैठी रहेगी तू? मेरा के भरोसा कद मर जाऊं मैं? अर तन्नै न्यू बेरा भाई भाभी कौन किसका हो है? वो तो भगवान के दिए भतेरे बढ़िया हैं। तो माँ, तन्नै भरोसा है कि आगले मन्नै ठीक राख लेंगे? सारे एक से ना होया करें हैं। अर के सारी उम्र नू चालेगा? इसे खोटे ना कर राखे मेरी बेटी ने। ठीक, मैं देख आऊंगी बेटी, मेरा समझ में आ गया तो अर तन्ने गेड़ा भीतर दे दूंगी। अपना घर बसा लिए बेटा। ये जोड़े दो हाथ, मन्ने एकली ने छोड़ दो। जे तम यहाँ मन्ने नहीं रहण देंदे हो ना, तो मैं चली जागी, किते संन्यास उन्यास ले लूंगी। क्यां तै ले लेगी संन्यास तू? संन्यास ले पार पड़ जाएगी? हैं? मेरा किमे फर्ज कोनी के? आज तेरा बाप बैठा होंदा तो इस हालत में देख लेंदा तने? माँ का कालजा पाट पाट कै आवे, जिसने जन्म दे रखा तेरे ती, वो देख लेंदा के? राही मनवा, दुख की चिंता क्यों सताती है, दुख तो अपना साथी है। सुख तो है छाँव ढलती, आती है जाती है। मर्द व्यवहारी ने सरता कोन्या। के कहो थे बाबू? मैं तो नू कहूँ था कि रोटी पाणी बना दे भाई। आज की तो बाबू मन्ने बना दी। अरे मेरी बात सुन, मैं जाऊँ कंपनी की ट्रेनिंग खातर एक हफ्ते गुड़गाम में, अर उड़े रहूँगा। हाँ भाई, किस तरह काम चलेगा? तो बाबू, जिस तरह नौकरी करनी पड़ेगी, उसी तरह आपने भी काम तो करना पड़ेगा फिर। अरे मेरा दवाइया शरीर, मैं रोटी पाणी का किस तरह कर लूंगा भाई? देख बाबू, एक हफ्ते की बात सै, एडजस्ट कर ले। ठीक सै भाई, ईब तो एक हफ्ता धक्का ला लूंगा, तड़के तू नौकरी भी लागेगा, फिर किस तरह काम चलेगा? बाबू, पाछे की पाछे देखी जागी, लेकिन इब तो कोई दिन सुख के कट लेण दे। ब्याह पाछे आपने भी बेरा है, जिम्मेवारियां माणस बंध के रह जा है। या ए कहूँ हूँ, तू एक काम कर ले, ट्रेनिंग कर आ, फिर आके ब्याह कर ले भाई। मन्ने भी दो टूक का सहारा हो जाएगा घर में। बाबू, आप तो जिद पकड़ के बैठ जाओ हो बिना बात की। भाई, बुढ़ापे में माँ बाप ने के चाहिए हो है? दो रोटी, आराम। इब तू उड़े चला जाएगा, मेरा बुढ़ापा नहीं रोलेगा? बाबू, एक काम कर लो ना आप, भाभी ने लियाओ आड़े के नहीं, फिर कोई दिन पाछे चली जागी वापिस। ना भाई, किस हक तै लियाऊं? अर आड़े सै भी के उसका? बात तो आप ठीक कहो बाबू, हक सै तो घणा ए, अर ना सै तो किमे भी कोनी। बाकी कोई ना, आया पाछे सोचूंगा इस बारे में भी। इसमें सोचना के है भाई, ब्याह तो करना ही है। वो तेरा चाचा एक छोरी बतावै था, जाके देख आऊंगा, पसंद आगी तो कर देंगे यो ब्याह। ठीक सै बाबू, जो थम करो वो ठीक सै। और मेरी चिंता ना करिए, हफ्ता भर में खा लूंगा तेरे ताऊ कानी रोटी। ठीक सै, दवाई भी ले लियो टाइम पे। ले लूंगा। नाता भाई बहन जैसे धरती गगन। हाँ भाई। के बात होगी? न्यू क्यां तै लेट रही है? बेरा नी भाई, तबीयत सी खराब हो रही है। के बात? असंग कोनी? हाँ भाई, बुखार की शिकायत हो रही 2-3 दिन तै। तो फिर डॉक्टर ती कोनी दिखाया? अड़े लेट रही। कह्या तो था भाभी तै कि भाई तै कह के दवाई मंगा दे। इब तू बिजी होगा, ज्यां तै तेरे तै कह्या कोनी होगा भाभी ने। तो भाभी है के इस घर में? मैं कोनी रहंदा अक माँ कोनी रहंदी, तू मन्ने कह देंदी। कोई बात नहीं, मन्ने काढ़ा बना के पिया है, थोड़ी बहुत देर में अपना आप आराम लग जाएगा। काढ़े तै आराम हुंदा ने तो डॉक्टर कोनी पांदे इस दुनिया में। इतनी टेंशन ना लिया कर, तेरी भाण तन्ने छोड़ के इतनी जल्दी कोनी जावे। इब्बे तेरा ही खून पीऊंगी मैं उरे बैठ के। जै नुए रहेगी ना तो चली भी जाएगी, लेकिन तेरा भाई तेरे आगे खड़ा है, नु जाण कोनी दे तन्ने किते भी। मन्ने भरोसा है मेरे भाई पे कि वो मन्ने किते भी कोनी जाण दे। अर तू इब जा, थोड़ी देर मन्ने आराम कर लेण दे, जाके तू अपना काम संभाल ले, मेरी टेंशन ना लेवे। टेंशन लेणी पड़े है, बड्डा भाई हूँ। अर बात सुन ले, जै इब काम करया ना तो मेरे तै बुरा कोई ना होगा। मैं जाके डॉक्टर ने बुला के ल्याऊँ। अरे ठीक सै गूगा, कोनी करूँ, या लाइट बंद कर जिए। मन्ने बेरा है तेरा, मेरे जांदे काम लाग जाएगी। सुत्ती है महाराणी, इसकी के जिंदगी में कदे नींद पूरी होवे है? ऊं तो इसने इतने दुख, ऊं ही ना आँख मीचते नींद भी आ जाए। मैं काढूंगी इसकी नींद। ए, खड़ी हो, खड़ी हो ले, तेरी उठण की बाट ना देखी जाए इब। के बात, तेरी नींद पूरी होवेगी अक ना होवे? मेरी तबीयत खराब हो रही है भाभी, आराम करण लाग। तेरे कित तै ना गोली लागती, मर क्यों ना जाती तू, म्हारा भी पीछा छूट जा। भाभी, बहुत बर्दाश्त कर लिया मैंने तेरा रोज रोज। अच्छा, बर्दाश्त भी तन्ने कर ली है? बर्दाश्त तू हमने कर रही है अक हम तन्ने कर रहे हैं? बतेरे दिन हो गए तन्ने आड़े पड़ी पड़ी ने, पर इब रहण ना दूं। तो भाभी, मेरी आसंग कोनी थी, अर रोज बिना कहे थारा काम करण कोनी लाग रही मैं। तो फेर दादी लाग रही है के म्हारे ऊपर? मन्ने बहुत बर्दाश्त कर ली तू, पर इब मैं तन्ने और बर्दाश्त ना कर सकती। मतलब बर्दाश्त भी तम ही करण लाग रहे हो? सब किमे सहन तो मैं कर रही हूँ, इस घर की बेटी कोनी के मैं? के सहन कर लिया तन्ने? जाते तो तू अपने लोग ने खागी और फिर सहन भी तू ए कर रही है। इब म्हारा भी मुंह काला करवाओगी के आड़े तू? दो चार दिन खातर ल्याए थे हम तन्ने, नू कोनी अक आड़े म्हारी छाती पे बैठ जिए तू। मैं तो तेरे तै बददुआ भी नहीं दे सकती भाभी, क्योंकि मेरे भाई का आ रही है। बाहर नू कह्या करै, बाहर आले तै तो इंसान लड़ भी लेवै, हार तो अपने घर तै जावै। तेरे जिसी लुगाई भी बददुआ देण की है, शर्म कर ले थोड़ी बहुत। और तेरी बददुआ भी किसे के लागेगी? डूब के मर जा किते चुल्लू भर पाणी में, शर्म हो तो थोड़ी बहुत। म्हारा मुंह काला करवा के जागी के आड़े तै? यो घर तेरा तेरा है के? मेरा है यो, क्यों मैं इस घर में ब्याही आ रही हूँ, और तेरा घर वो है, उड़ै जा। और जे इतने दुख है ना तन्ने, ते एक काम कर, उड़ै जा, और उड़ै जाके गोली खा के मर जिए, पर मैं इब तेरी या शकल देखणा नहीं चाहती। चल, लिकड़ आड़े तै। भाभी, भाभी। चल, लिकड़। आड़े रहोगी ना, तो काम करना पड़ेगा। मैं काम कर दूंगी। तेरे बाप का घर था यो, ईब कोनी, ईब भाई भाभी का घर हो रहा यो, समझ गई? हाय, शर्म नहीं आती तन्ने? ए, बेशरम, बेशरम है। या विधवा छोरी, अर इसकै मारण लाग रही तू। तो माँ, तू माँ, फिर मेरे क्यों मारण लाग रही है? सारा दिन पड़ी पड़ी खाट तोड़ेगी, घर का काम नहीं करेगी। तेरे टूट रहे सैं के? इसने मैं कह के गया था, आराम कर ले, इसका बुखार हो रहा है, वो कोनी दिखता तन्ने? किते कुछ ना हो रहा, रोज के फंड भरे या तो, जिस दिन तै आई कदे बुखार और कदे सर का दर्द, बीमारी का घर हो गया म्हारा तो। फिर तेरा बाप का खावै सै के या दियोड़ा, हैं? मेरे पै हाथ ठाण लग रही, अपनी छोरी ने ना कहवे तू कुछ। तेरे गेटुआ में झाड़ू चढ़ा दूंगी। मेरे तो गेटुए में झाड़ू चढ़ाए देगी, मैं तो बहू होगी ना, अपनी बेटी ने तो बड़ी छाती कै लावे तू। ये टेटू ही दाब दूंगा, जे इतनी बोली तो, समझ गई? अरे एक काम कर, लिकड़ आड़े तै, कोई जरूरत कोनी मन्ने तेरी। मैं कित लिकड़ूं? और के, ज्यूकर मेरी छोरी ना सुहांदी तन्ने, न्यू तेरे घरक्यां ने कोनी सुहाओगी तू। जा, अर उन्हां ने न्यू कह दिए, मेरा धणी मर गया, मेरी बेटी के ढाले। माँ, के बोलण लाग रही है तू? सही बोलण लाग रही है, लिकड़ आड़े तै। मैं किते ना जाऊं। भाई, इस घर में इसके जिसे ही बन जाओगे क्या? फिर थारे में अर इसमें कमी के रह जाएगी? चुप रह बेटी, बहुत दिन हो गए बर्दाश्त करदे हमने। हमने तो बेरा ना लाग्या इस बात का, ना कदे की काढ दूर इसने इतनी तो। माँ, इसी किमे बात ना थी, मैं तो बस काम की कहूँ थी इसे। ये बात कोनी थी? छोरी कै झाड़ुआ जुट रही तू मारने ने। मेरे स्यामी तो मोम तोड़ दूं कट्टे ही पे। मोम बन रही थी जम्मा ए। मैं इसने किम्मे कोनी कहंदी। तू आड़े तै निकल। माँ। चल, काढ रे इसने घर तै बाहर। माँ, मैं मैंने कुछ नहीं जानता। अगर चल, रास्ता देख। गलती होगी मेरे तै, माँ, आज पाछे कुछ ना कहूँ रजनी ने। एक काम कर, तेरे तै ना। माँ, माँ। रे, पंजा ने काट दूंगी। माँ, मेरा तो घर उजड़े रहा है, इसका भी क्यों उजाड़ो हो थम? मैं ही चली जाऊंगी किते। क्यों चली जागी? इस घर में जन्म ले राख्या सै, ऊपर तै कोना पड़ रही। हक सै तेरा रहने का, बाप ना सै तो के है? तो काल ने लोग मेरे पे यो भी इल्जाम लगावेंगे कि भाई का घर उजाड़ दिया। किम्मे कोनी कह कोई भी, ठीक? अर घणी दिल पर ना ले इन बातां ने। जान दे, बेरा लागे इसके भी घरक्यां ने, अक बेटी बारणे क्यूकर बैठाया करे सै। इसकी भाभी मारेंगी ना धक्के इसके। कंचनी के। जा रे, गेट बंद करके आओ। जब तू मन्ने आड़े तै भेज दी थी, क्या था म्हारे घर में? मैं भी या बात पूछूं जी आप तै, क्यों निकाल दी आपने या? के बात होगी सी? इसने बेरा है, क्यां तै काढी थी या? बेटा, या बात तो इसे तै बूझ लेंदे, जब थारे घर गई थी या। मेरे तै कोनी बताई, बाबू आगे बात हुई है सारी। मैं तो आप तै पूछूं, के बात होगी मौसी? या दिखै खड़ी तन्ने पीछे। हाँ। या जमा आंगलियां के इशारा पे नचा रखी है मेरी बेटी इसने। माँ। चुप रह जा, इब के माँ माँ करे सै। तेरी औकात देख ले कितनी सै। उड़ै गू खाण गई थी तू, तेरे घरां जा रे। माँ, मैंने जो गलती कर रखी है ना, उसे ना सुधारण खातर मैं इनके घरां गई थी। अगर थमने इस बात पे भी दिक्कत है, तो मैं गलती मांगू अपनी। सुनो जी, या बोड़िया ठीक कह है। इसने जो फैसला लिया है, वो मन्ने भी सही लग्या। के फैसला लिया है जी भैया? नू है जी, किसे की बेटी सारी उम्र घर ने कोनी खटाया करे। अर श्वेता अर मैं नू चाहवां हां के रजनी का ब्याह हो जा। ब्याह की तो हम कहने लाग रहे हां जी, कुण सा इसका बारणा बैठी रह गई पीढ़ा घाले कि तोड़े बनेगा जब तो करूंगी। बन रहा है जी, मैं नू चाहूँ हूँ मेरे घर की बहू मेरे घर नै रह जा, मतलब केपी का पल्ला उड़ा दिया इसने। मतलब? बाबू। हाँ, इसमें दिक्कत के है? तेरा ब्याह करना है बेटा, और रजनी का मन उस घर तै जुड़ रहा है। मैं नू चाहूँ हूँ या मेरे घर नै रहो है। देखो बाबू अर मौसी, मैं तो एक ए चीज कहूँगा हाथ जोड़ के, भाभी के ऊपर जबरदस्ती कोई भी रिश्ता ना थोपो। कम तै कम इसकी हाँ या ना इसमें जरूर होणी चाहिए। मेरा कोई एतराज कोनी। बेटा, या बात तो हमने कई दिन की सोच रखी है, पर म्हारा मुँह ए ना पाट्या। हमने न्यू सोचा ये आपका लालच देखे हैं, अक अपनी बेटी नै आड़े तै काढना ना चाहती। मेरे छोरे ने तो उसे दिन कह दी थी, जिस दिन रजनी मेरे घर में आई थी। पर जबरदस्ती कुछ कोनी रजनी, मानां हम, आदमी के जाए पाछे लुगाई में कुछ ना रहता, पर एक इंसान के जाए तो जिंदगी भी खत्म ना होया करे। दोबारा ब्याह तो करना ही है, नू रो रो के कद लग मरे जाओगी? अब देख, आज लग मैंने तेरे लिए जो कुछ भी करा, मैं मानूं मेरी गलती है, बहुत बड़ी गलती हो रही है मेरे तै। भगवान ना करे कल इसी कहानी मेरे में बन जा, तो मेरे पीहर आले भी नुए धक्के मारेंगे। बिना आदमी के लुगाई की कितने इज्जत ना होया करे, तो सोच समझ के फैसला लिए। सही कहा बेटी तेरी भाभी, इब सोच ले तू भी, हम तो राजी हाँ जी इस रिश्ते तै। मेरी तो बेटी उल्टी ए सुरग में चली जागी। सोचना के है, मन्ने पूरा यकीन है रजनी मेरी बात कोन टाले। ठीक है बेटी। ठीक सै जी। ठीक सै जी। आपका बहुत बहुत धन्यवाद, मेरी बेटी अपना ली थमने दोबारा। धन्यवाद तो आपका जी, म्हारा घर फेर तो खुल जाएगा। और एक चीज और कहूँगा मौसी, हाथ जोड़ के। हाँ बेटा, बोल। इन तै जो भी गलती हुई है ना, वह भी माफ कर दियो। इनका भी पश्चाताप सै। कोई बात ना बेटा, कर रखी हमने तो माफ। वो कह्या करे हैं, गुस्सा गुस्सा में काढ दी घर तै, हमने के बेरा म्हारा भलाई खातर लिकड़ी है या। आप भी जी समझ जाइयो डिम्पल जी, मान जाओ। ठीक सै जी, मान रहे हाँ। अर मौसा, एक काम करियो, पांच आदमी ले आइयो, चुन्नी उढ़ा के घाल देंगे। ठीक सै बेटा, बता दियो थम। बता रखी है जी, अपना सुथरा सा मुहूर्त कढ़वा के अर आ जियो, ले जियो। जा बेटी, चाय पानी बना। चाय पानी। ठीक सै मौसी। राम राम जी सारा ने। वीडियो थमने देख ली भाई, इसमें मैंने के दिखाने की कोशिश करी है, एक विधवा की कहानी। हाँ, नु कहा करे भाई, भगवान दुखा का पहाड़ गेर दे उसके ऊपर, जिसके गेल वा सात फेरे लेके आई थी, जिसके गेल उसने सारी उम्र काटनी हो है, और वो इंसान अगर उसके साथ नहीं रहता, तो सोच के देखो उसके ऊपर के बीतती होगी। उस टाइम पर परिवार उसके साथ खड़ा होना चाहिए, लेकिन बहुत सारी जगह हमने देखा है कि भाई परिवार वाले साथ देण कोन पांदे, उसने और ज़्यादा दुख देते हैं। अर वा दुखा में तो पहले ही न मरी पड़ी है, तो उसने और दुख थम क्यों देण लाग रहे हो? हमारी कोशिश तो या रहनी चाहिए कि उसकी बेरंग दुनिया ने फिर ते रंगीन कर दें। देखो, हर इंसान का एक अधिकार हो है कि वो भी कुछ खुल के जीवे। नू कोनी कि उसका पति मर गया तो उसके सारे रास्ते, सब कुछ खत्म हो गया। ना भाई, उसे भी तो जीने का हक सै। तो बाकी हमारी वीडियो किसी लगी, कमेंट करके ज़रूर बताइयो। जय हरियाणा, जय भारत।